आता डर जाता ही सिगरेट हो दिया मार लगिया चूल्हा वठी खाया सब्जी ते आया इते रात खेलण आयो बाबे ओरे दुआ करो बस तैयार रखो पियो केड़ा सा अपने जो गाय से खबर आ पिया जो पापियां खबर आ मुझे पी केड़ो शरीफ हो तो के खबर है पहले अग में मथी तम चौपल चरायो अरे वो अपन जीवा सब फुल थी वई थई बड़ी पापा ते आप है देखो तूने मुके तो छेद कोना खुशा खैर हां बाबा खुशा है बाबा खैर बाबा दास बंद कयो हां बाबा दुआ करो अब आयो गाल बुध ओए यार यो चाचो सर्वर मरी किए वियो अरे ओरे खतरे जी फिल्म करे से उबासी अची अस मरी का खण विसरी अस जा पक्का ते जा पूछो इतना की खबर आ इन मुके घुरायो छोआ छो त सिर्फ रोने जो हक मुखे आ छो त अग में मां डिठो मस्जिद में पखो चोरी करे आयो अरे बस कयो बाकी या खबर ही ना है रमजान जो महीनो आयो त हिन जे पी मानी खीसे में लिकाई मानी बस कयो रे तू पे जा पूछो की खबर आ 5 दफा मां डिठो चौपल चोरी करे आयो मस्जिद में बस कयो रे बस कयो पूछो के खबर ही ना है जडे भी शहर में निकलंदो न फकीर फादर हणदा चवंदा असा को जो कर्ज वतो हुई वो कदे नहीं ने पूछे जा पूछो अरे बस ना छो सारो होई मुखे रोने लाइ घुरायो वयो आ त मां इंग्लिश उर्दू सिंधी में सिराइकी में वडा पार कढन आ बाबा अरे रे बलू अरे रे बलू क्या करे चलो दिमागा पी गुजारे थी तो के रोने खपे नम साधु क्या करे छोड़ो जानो अब दुआ गुरा तकड़ में मुझे भूख लगी है भाता जी सुभान अल्लाह सुभान अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद अब आयो वदू चलो अब भात तैयार आ वदी रो मां भूख ते के मां 3-4 चीज खाई आयो पर गाल शायद तो पी याद दो जे मुझे सूप नहीं तो मुखे दा अपा एकले दफे तो पी मुखे मिलियो शहर में हां मुखे चई अपा जे का था जी या घिटिया इने घिटी मो हेलीकॉप्टर उड़ी तो सके मां चो न चाचा घिटी छोड़िया चई अपा मां भजा तो मुझी बोट तो सजी लथी थी वने हिकड़े भेरे छा थुस बाजार में नओ बूट वठण जो दुकान वाले पुरानो बूट खणी इहो मां ढेर ते उछलिया दुकान वाले खणी उनके पालिश करे रखियो
तुम्हारे पी को भूल थी ओच तो जॾहिं बाज़ार में निकितो जंग में पहुतो कंटो जूट में गिरी आयो छो जो उनखे तरो लॻो जूस जे पाछे तोखे ख़बर आहे तुम्हारो पी हिकिड़े ॾींहुं मिठाई जे दुकान ते मिठाई वारो पाण मक्खियूं न पियो तड़े तुम्हारो पी मक्खियूं थो तड़े तुम्हारो पी मक्खियूं थो तड़े मिठाई तो मां चयो चाचा तड़े सुठो थो चई मूंखे नौकिरी न आहे रखियल पोइ बि घटि में घटि पकोड़ा त खाराईंदो न ऐं आख़िर में छा थियो उल्फत भुटो न आहे सगिन वारो उन संबोसो ॾिनसि 5 रुपए तुम्हारो पी हपूं खाइयो अधु कलाक खां पोइ चईंसि अबा उल्फत भुटे चए अदायो फकीर साईं मूंखे दुआ त कजां फकीर किथे पहिरीं ॻाल्हि ते दुआ जो दरवाज़ो हिते लॻल हो सो बि खड़ी वियो संबोसो फासी ॿुधाई बा हिकिड़े दफ़े छा थियो कारखाने जे मथां सुतो कारखानो समझे थो न कार न खानो कारखानो उन जे मथां सुतो 3-4 मच्छर खाई उन खां पोइ गुज़ारे हूंदो न घटि में घटि करीना कपूर जी फिल्म ॾिसे आहे पोइ मरी वेंदो छो जो करीना कपूर घटि में घटि धुमका हणनि या बिलो धुमका लॻा तव्हांजो कीअं मरी थो वञे पुट या पुछ मूंखे ॿुधायो छो न त असांजो पीउ सुभाणे मरी ईंदो तोखे ख़बर आहे तोरे पीउ मूंसां वाइदो कयो चई भाइटिया तूं ऐं मां गॾु मरंदासीं इहो त शुकुर थियो जो मां सॻे हुयुसि जो गॾु हुजां मां बि मरी वञा त पुट जे पुछ सां इंग्लिश में पार कढी ॿुधायां उर्दू में वॾा पार कढी ॿुधाए कहिड़े कम जी ख़ुशी तो सिवा दिलरबा छा कभी ज़िंदगी छा कबा में ला मज़ा यार वॾी सिंधी में पार ॿुधाए ख़बर थी सिंधी में पार जी किस्मत खे थो चवां मूंखां यार जुदा थी वियो सराइकी में वॾा पार अरे ये पायल लॻिया सवेर खां कुते वांगुरु रो आ रहियो थी घणा गॾो आहे ठहियल गॾो चल मथई देग तयार आहे मथई देग तयार पी जो को दुख ई न थी रोए छो न तोड़े बाबा खेले वेठो तो अदा भात तयार करा बाबा भात तयार करा अता मुझे पी के खत्म बाबा मां मौलवी किथे आ मां वडेरो आ अबा खत्म हो जाऊं केड़ो तोरो पी भलो खबर अथई जॾहिं बि हलंदो न शहर सगिन में ते पुराना जूता पिया हूंदा काबार में खपाए तुझे खबर आ काबारी अट छा वठंदो बरूंडा खाईंदो वॾो पेटी हो जिथे भत ॾिसंदो नी हो कुते जो पुछ कली में खणी अरे ये स्कूल में हलंदो स्कूल में जॾहिं बि हलंदो नंढड़ो हूंदो मूंसां गॾु पढ़ंदो स्कूल में हलंदो उस्ताद खे छा चवंदो उस्ताद चएसि किताब खणी सबक ॾियां चवंदुसि छो मास्तर सबक ॾियणो थी त हिन झोलीअ में ॾे हुन चएसि अड़े हेॾे हिते का थ्रेशर थी हले जो तोखे अन जो बुक ॾियां कुते जा पुछ तोरो पी भलो कोन हो सदाईं गाह ते हलंदो मूंसां विढ़ंदो खणी मां बि कमत में टंगियो मां हिकिड़े दफ़े लिम ते टंगियो मांसि खणी लिम ते उछलियो मांसि ईंदड़ चवनि पिया अदाए वॾी कांचके जी टंगियल आहे सभु को परेशान थी वियो कांच टंगी पई आहे मां चवंदा भाउ माण्हू टंगियल आहे कांच अबा दुआ करो अलाह कंदो पिणे खे जन्नत कान मिलंदी ये जी न ख़बर पवंदी हुई जॾहिं पंहिंजो थ जानी जुदा हाणे सूरनि मां समझी वियासीं छा थींदो विछोड़ो आहे हाणे सूरनि मां समझी वियासीं छा थींदो विछोड़ो आहे ॿिए जी न ख़बर पवंदी हुई लुख ॾियण जूं धमकियूं ॾेई ॾे यार वञी ॿियनि खे असां रोवण में राज़ी आहियूं ॾे प्यार वञी ॿियनि खे असां रोवण में राज़ी आहियूं शान मौला जो
तू तो घटाई तुझे नस्ल में पेरवा असा सदाई अली अली पनाह में तू सरंदो रगने गुनाह में असा सदाई अली अली पनाह में असा सदाई अली अली पनाह में तू सरंदो रगने गुनाह में असा सदाई अली अली पनाह में अम्माड़ में शाम में आ प्यारा वो जानी तो साई प्यारा तुझे दिसण ले त दिल बेकरारा आ प्यारा वो जानी ठीका चुवाली कोल पी जो को न पाई न्यानी छे दिसदो कुत्ते वांगुर तिगड़े टाइम चाचा ये पराई छोकरी पाकणे जी वने भी छो थोड़ी से अबा अवे सर मुके भूख डाटी गया कुत्ते वांगुर मुके भौंकरायो आई बैठा मुजा मौला है गिरा जो खावा तो कुत्ते पूछे पेट में वनी करता मुझे प्यार करता मुझे प्यार आज की विसरी वयो थे मजो दोस्त यार आज की विसरी वयो थे मजो दोस्त यार आज की विसरी वयो थे कुत्ते जा पूछ दुआ मां गुरिया तू टक्कर में छो दो काए तने बात कयो आ अब देख में आए बत खत्म थियो जो अपने को पेटी होया अगर मैं खबर थी तो और भी कांच लाए छा कंदो उन्हें पी गुजारेगा उन्हें के छड़ा नहीं था पता है तो यन्नो गुजारो अबा तो मम्मी साहब तो बोली बापे तो खड़ो मत खाइयो बापे खड़ो मत खाइयो अरे अरे ताजे पोते आ मान हुआ कदों हुआ मुझे खबर है सुठे खानदान जो आहे न किन्ने खानदान जो आहे मु सॼी अवाम परेशान आहे उन भत न खाधो आहे हिन महिल गिरण बि
सजी आवाम परेशान आ कुत्ते जा पुछ तू सजी भत दाई आ बाबे बिरयानी घुटाए शरीर हेडे पेट कढे आया उए भी भूख ते ने थोड़ा आया इलाही लोटा ओ लोटा मुल्क जी दौलत खाई वए तू पंहिंजी सेहत ठाहे वए तू हाणे त जान छॾ वो लोटा अब शाला कुछ खैर बात कल आज को मुझे भत करायो आ सजा है लूटी वाला कमतार एनो तो वाला कुत्ता ये खड़े लेने कमतार मोरे थोरो भत का तो पेट तो बद खुदाई मारे पाँच को दिया पेट में जाऊं का तो पेट दे इन वाली सूप भी खाता है ना सूप खाता नहीं मां एकड़ो केलो भी न खादो आपन जो पी जो 3 केला खाईवा छोड़े तू के यकीना हां तोरे पीजा पेला है मतलब आ ये केला तो के खबर है इन तोरे पीज भूखी खा दिया आई दी साला ला कनो टीबी बीमारी तो खिदनी गुजारे भी ने पिणे गुजारे बाकी तू बचला बे साल तू जो भी खत्म हो पड़ा ना इंशाल्लाह तो विच देन मौला मेरा भी घर होवे कुत्ते अलमा की छां होवे मौला मेरा भी घर होवे कुत्ते अलमा की छां होवे मेरे दरवाजे पे लिखे बहुत खाए टिट खा जाएगी क्या दिल्ली रहता हूँ यारी की हलती अब तू अमीरा ही मां गरीब आया या यारी की हलती बाबा पापा दोनों खाए खां दिन तसली बोंदी बाप मरीनी दोसाए नीर उबासी चवे जी हयाती में अब्बा तो केरो ई दो की दिसा ओ बाकी मुझे मोए खां पो भली माइकन दे सुबजा ओ बाकी मुझे मोए खां पो भली माइकन दे सुबजा पापा जी हयाती में तो केरो ई दो की दिसा बाकी मुझे मोए खां पो भली माइकन दे सुबजा बाकी मुझे मोए खां उते भी सुकून न अचे त भला तूं हिन सां जी सुम्हजा या दान लूसी के हैं के जा पादल